बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम मेरी यूट्यूब फैमिली, कैसे हो सब। दुआ है कि रब ताला तुहानू सब नू खैर खैरियत ना रखे, अपने हिफ्ज़ व अमान से रखे और ताड़ियाँ तमाम जायज़ ख्वाहिशां पूरियां फरमाए। लेके आए हैं तुहाडे वास्ते लेमन ग्रास टी। बड़ियां चावां पीदियां होणगियां लेकिन हट के डिफरेंट टेस्ट, डिफरेंट फ़ायदा और स्पैशली तुहाडे सेहत दी जामन किया जा सकता है कि मोटापे नू ख़त्म कर दी है, जिसम दे दर्द नू ख़त्म कर दी है और बहुत सारे मामलात नू जिहड़े कि सानू नहीं पता हुंदा, जैसा कि कोलेस्ट्रोल वगैरह ये चीज़ां इन्हां नू कवर कर दी है। तो असी बनावांगे लेमन ग्रास टी। ਇਹਦੀ ਇਹ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਸ ਸ਼ਕਲ ਦਾ ਹੁੰਦਾ ਜਿਹੜਾ ਖੁਸ਼ਕ ਕੀਤਾ ਹੋਇਆ ਹੁੰਦਾ। ਅਗਰ ਫਰੈਸ਼ ਮਿਲ ਜਾਏ ਫਿਰ ਤਾਂ ਕਿਆ ਹੀ ਬਾਤ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਅਮੂਮਨ ਫਰੈਸ਼ ਮਿਲ ਨਹੀਂ ਪਾਉਂਦਾ। ਤੇ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਨਾ 2 ਕੱਪ ਪਾਣੀ ਦੇ ਵਿੱਚ ਐਡ ਕਰਕੇ ਬਣਾਵਾਂਗੇ। ਨਾਲ ਨਾਲ ਰਹਿਣਾ, ਬਹੁਤ ਜ਼ਬਰਦस्त चीज़ बनेगी। यकीन करो ऐसी ज़बरदस्त चीज़ है कि कई दफ़ा खुद बना के देखिए, बिल्कुल फ्रैशनेस आ जाती है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ਅਸੀਂ ਇਹਦੇ 'ਚ ਇਹ ਨਾ ਵੱਡੇ 2 ਕੱਪ ਜਿਹੜੇ ਨੇ ਪਾਣੀ ਦੇ ਐਡ ਕਰਾਂਗੇ। ਪੱਕਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜਾ ਨਾ 1.5 ਕੱਪ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਹ ਰਹਿ ਜਾਏਗਾ। ਬਿਸਮਿल्लाहिर्रहमानिर्रहीम। ਤੇ 2 ਚਮਚ ਹੀ ਹੱਥ ਦੇ ਨਾਲ ਇਹਦੇ 'ਚ ਐਡ ਕਰ ਦਿਆਂਗੇ ਅਸੀਂ ਲੈਮਨ ਗ੍ਰਾਸ ਦੇ ਜਾਂ ਡੰਡੀਆਂ, ਤੇ ਇਹਨੂੰ ਬੰਦ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਰੱਖ ਦਿਆਂਗੇ। ਉਬਾਲ ਆਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਨਾਲ ਨਾ ਰਹਿਣਾ। ਅਹਿਮ ਚੀਜ਼ਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨਾ ਉਹ ਪਿੱਛੇ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ, ਸਟਾਰਟ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਚੱਲਦਾ ਕਿ ਕੀ ਚੀਜ਼ ਹੈ। ਇਹ ਹੁਣ ਨਾ ਉਬਾਲ ਆਉਣਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਿਆ। ਇਸ ਸਟੇਜ 'ਤੇ ਆ ਕੇ ਅਸੀਂ ਇੱਕ ਗ੍ਰੀਨ ਇਲਾਚੀ ਜਿਹੜੀ ਨਾ ਇਹ ਖੋਲ੍ਹ ਕੇ ਤੇ ਵਿੱਚ ਐਡ ਕਰ ਦਿਆਂਗੇ। ਤੇ ਹੁਣ ਇਹਨੂੰ 5-10 ਮਿੰਟ ਵਾਸਤੇ ਅਸੀਂ ਦਮ ਲਗਾ ਦਿਆਂਗੇ। ਮੇਨ ਸੀਕਰਟ ਹੈ ਕਿ ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਤੁਸੀਂ ਪਕਾ ਲਓ, ਇਹਦਾ ਟੇਸਟ ਉਹ ਨਹੀਂ ਬਣ ਪਾਉਂਦਾ ਜਿਹੜਾ ਦਮ ਨਾਲ ਬਣਦਾ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ 5 ਤੋਂ 7 ਮਿੰਟ ਦਮ ਲਗਾ ਕੇ ਰੱਖਾਂਗੇ, ਫਿਰ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਡਿਸ਼ ਆਊਟ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਤੇ ਇਹ ਬਣਾ ਕੇ ਦੇਖਣਾ ਔਰ ਸੇਮ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਬਣਾ ਕੇ ਦੇਖਣਾ। अगर तुम शुगर पेशेंट नहीं हो तो चीनी भी ऐड कर सकते हो, लेकिन अगर मोटापे का शिकार हो तो फिर चीनी की जगह तो तुम जो ना ये शहद इस्तेमाल कर लो। मिठास भी आ जाएगी और मोटापे वास्ते नुकसानदेह भी साबित नहीं होएगा। तो पी के देखना सर्दियों में स्पैशली जेडे गिट्टियां गोड्डियां दर्दां के शिकार होने वास्ते तो बहुत ही ज़बरदस्त चीज़ है, क्योंकि ज़्यादातर वजह होंदी है चर्बी वध जाने नाल काफ़ी सारे मामलात पैदा हो जाते हैं। तो जो चर्बी कवर होंदी है तो अल्लाह पाक करम करता है, बाकी मसले वैसे ही हल हो जाते हैं। ठीक है जी, हुण मिलते हैं तुहानू 5 मिनट बाद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। लो जी, साडा कावा हो गया रेडी। हुण असीं इहनूं कप्पां च जेहड़ा ना ऐड करांगे और इहदी फाइनल लुक तुहानू दिखांदे हां। देखिए कितनी ज़बरदस्त चीज़ है। अगर तुसी मोटापे वास्ते मज़ीद बेहतरी का समान करना चाहते हो या तुसी जेहड़ा इहदा टेस्ट वधाना चाहते हो तो इहदे जेहड़ा ना नींबू ऐड कर लो, क्योंकि नींबू नाल मज़ीद जो ना टेस्ट भी बढ़ जाता है और इसका फ़ायदा भी जो ना ये बहुत ज़्यादा हो जाता है। साढ़े घर से माशाल्लाह अल्लाह पाक का एहसान है कि कोई शुगर पेशेंट नहीं है और कोई ऐसा मामला भी नहीं है कि जरा वज़न घटाने वास्ते पीता जाए। इस वास्ते सीधे ना थोड़ी जी चीनी ऐड करांगे, लेकिन अगर मोटापे के वास्ते खसूसन पीता जाए तो फिर ये चीनी बिल्कुल नहीं ऐड करनी। ठीक है जी। अगर मेरी कावे दी खूबसूरत जी और प्यारी जी रेसिपी अच्छी लगे तो कमेंट और शेयर लाजमी करना। बाकी तुहाडे सब वास्ते दुआवां। हंसते वसते रहो, आबाद रहो। अस्सलाम वालेकुम।